जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल सीजी राधिका व्लॉग्स म आप मन के स्वागत हे। अउ आज हमन मैगी पार्टी करबो, त आप मन ला बताबो हमन मैगी वैगी बनाबो तेला। अउ दादू कुछ बोलना चाहत हे, बोल दादू। एंड तक देखिहा अउ लाइक सब्सक्राइब कर दिहा। अउ देख सकत हा हमन एदे खुशबू मन के घर म अभी बैठे हवन। अउ विवेक के, एमन दोनों बहनी खुशबू और विपाक्षी। अउ चला चली, अभी दुकान जाना है अभी तो, ओकर बाद मैगी वैगी खरीदबो, ओकर बाद बनाबो सुनाबो, ते सब ला आप मन ला बताबो। हमर व्लॉग में आप मन बने रहा, एंड तक देखिहा पूरा। हमन अभी प्रियंका पल्लवी मन घर आए हन, अउ ओकर बहनी ह हमन ला अभी ये दे हावे एल्बम। त देख सकत हा, एदे एल्बम हे। दे दे, हमन दिखावत वाला। शादी के फोटो ऐसे हो दादू, ऐसे हो, मैं बता। हाँ, आकांक्षा के शादी के एल्बम हे। अब दिखावत तुमन ला। आकांक्षा हे, शादी होए हे, बहुत याद आथे, त हमन एल्बम देखत हन आज। एमन ओकर बहिनी हे। ये देख सकत हा, अच्छा दिखत हे ना? ए दे, संजना मस्त दिखत। हमन जात हन मैगी बिसाए, मैगी ले जात हन अपन घर के दुकान जात हन ले, मैगी खाइबो, नहीं, नहीं, मैगी पार्टी बा। हमन जात हन, दुकान में पहुंचने वाला हन। दुकान ह ओती बहे। ए दे, ए हमन के मोहल्ला के रोड ए। ओ दे हे दुकान ह, हमन पहुंच गेन दुकान। दादू, हमन क्या ले जा रहे हैं? हम लोग क्या लेने जा रहे हैं, बता। मैगी ले जात हन। ए दे, पंकज दुकान पहुंच गए हन हमन। हाँ, ओ दे पंकज दुकान पहुंचने वाला हन, ए दे। दुकान पहुंच गए। अंदर में 1 किलोमीटर। यहाँ भी मैगी खरीदत हे, देख सकत हन। मैगी खरीदत हन 50 रुपया के। का रिकॉर्डिंग करत हे? हमन वीडियो बनात हन गा। ए दे। संगवारी हो, एमन अभी ए दे सब्जी उब्जी काटत हावे, मैगी वैगी बनाए बा। अउ दे बोजर्री, सबले ज्यादा बोजर्री ओही हरे, देख सकत हा। टोटके रहता तो मिलही, मोर पैसा मिले धन। आलू हे, प्याज हे, टमाटर हे, ओदे मैगी हे, देख सकत हा। तुमन घर करो एला सिगड़ी ला, की करा, येच करा। सिगड़ी हो गे हे। ये देख सकत हा मन ला। देख सकत हा, दे। फोरन डाल दे रहेन। आलू प्याज मन ला डालत हे। नोनी बनात हे ना, मैं बस खो देत हूँ। नोनी बनात हे, खो देत हे। और ये रहा लक्की डीजे, छोटा लक्की डीजे। अरे, हमर डीजे बजी अभी। हाँ, छोटे से ओकर डीजे हे ओदे। मन फाड़ फाड़ के मैं करत हावे। मसाला ला पन्नी में डाल दे। ठीक है। टमाटर ला डाल डारिस हे। मैगी ला भी बता दे। डारे हन। अउ नून ह ज्यादा हे, छोटे डब्बा में रखा हे हमन के। ए, बहुत ज्यादा नमक हो जाही। ये दे तो ज्यादा थोड़ी अच्छा बने डाल। थोड़ा सा अउ डालो मा। संगवारी हो, ये दे बैठे हमन सब झिन मन मैगी ला अगोरत हन, कब चुरही त कब खाबो। ये दे मैगी हावे। मेरे को होगा मैगी। ये देख सकत हा, मैगी मैगी ला डालत हावे। ए, यो, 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 यो। सब्जी के देख सकत हा। नोनी के बना जल्द ही मैगी बनने वाला है। बन गिस हे दे हमर, ओती लेगत हावन। तो देख सकत हा दे, ममता ह बांटत हावे सब झन ला, छह झिन के बांटा हे। हमार तो नहीं है। चम्मच से ज्यादा स्पेशली है। रहा ना, लास्ट में करबे ना, बची हुआ। सब झिन के बांटा हो गिस हे। ओमन अपन अपन छांट डारिन हे आगू आगू ले। अरे वो कौन आए? ए ला करन ना रे, चम्मच ला कर, कर, कर। देखो एती। त सब मैगी खात हन अब एदे। देख सकत हवन, शुरुआत कर डारे हवे। सरमंगला मना रहे हैं ना, उसमें चला है। तो संगवारी हो, देख सकत हा, हमर प्लेट पूरा खाली हो गे, खा पी के डारेन। अउ हमर का दादू खा नहीं सके अभी, अउ नोनी भी अभी खातेच हे। देख सकत हा, लइका केला मन खात हे, ओ दे मन। एकर बचे लालच तो आथे, लेकिन नहीं खाना चाहिए लइका मन के लूट के। अरे हो, वीडियो ला इही करा खतम करत हन। बाय। बाय। बाय।